ए बेटा कंचन है, ए बीनणी, भाई, इनको ठा कोनी के ठा किन्ने है, किन्ने ना है, बेरो कोनी के करती फिरे। ए बीनणी, ओ, आवे नी। लाग रही हूँ नी, दिखूं ही कोनी के तो ये थाने। ओहो, ई चींपड़ी सी की बहुत ही जबान चाले के दिखूं कोनी के। ए दिखण री तो के पहाड़ सींग है, है तो पिदकणी सी। माऊ, जी छोटी हूँ, जी मोटी हूँ, काम तो बितो ही करूँ, जितो थे करो। ओहो, के बात करे के थारे जितो काम करूं। ए बावली, मैं तो है नी 50 किलो की गठड़ी चक ल्यूं, और तेरे ऊपर रख दूं नी, तो मैं तो उम्मीद कोनी तू कोई काम कर लेगी के। माऊ, मने गठड़ी चकने की क्या जरूरत है, जे थे चक लियो जदे। हाँ बेटा, आ ई तो सारा मोटी बीमारी है। या ना सोच लियो कि मेरी सासू आराम कर ले और मैं काम कर ल्यूं। माऊ, घणी सासू है गाम में, बे सारी काम करे, जे थारे के है, थोड़ो मोटो हाथ बटा दियो जे काम में। ए बेटा, काम ने तो तू छोड़, तन्ने एक बात को बेरो है के आपणे तूड़ी कोनी। तो माऊ आपां तूड़ी चोर ल्यावां। के बात करे चोर ल्यावां? माऊ के नहीं कोई सिर में बठल कोचड़ेड़ा नी, लोग लठ मार मार के सिर पाड़ दे। आ चोर ल्यावेगी बापड़ी तूड़ी। माऊ, खाण पीण की चीजां में के चोरी होवे? ए बांदरी सी, तूड़ी तू कदूं खाण लागी? माऊ, मैं थोड़ी खाऊं, डांगरां की बात करूं, डांगर तो खावे नी। बेटा, तन्ने ठा नी तूड़ी को भाव 1100 रुपया हो रही है। ए डांगर तूड़ी खाएगा कठूं, आपणे 1100 रुपया तो है के? माऊ, की कोनी, आपां बोरी भर ल्यास्यां, रात ने सिजा के। ए, रहण दे तू, बोरी भर के चालां, बोरी में आपां ने घाल के छोड़ के जा घरे। आई समझ में तेरे के? माऊ, सारा सोजे रात ने, कोई कोन देखे। ओहो, आजकल तूड़ियां के आगे नी पेरो लगावे लोग। जियां पहला लारे सी भाव आयो नी गुआर को, बिंगा के पेरो कियां लगाता, बियां पेरो लगावे। तो माऊ अब? अब की कोनी बेटा, मेरी मान तू बात। हाँ। आपणे सगी कोनी आई के आपणे कने? हाँ। तू जा बांणे घरे। ठीक। दो गठड़ी तूड़ी पूछ आ। हाँ। इतने महीनो चाल जेगो, इतना में किंग और के माथे तलाक बाल स्यां। दे देसी के सगी? पिताण में के लागे तेरे? अरे आज घणी कॉफी मांगे, आपणे तूड़ी मांगण में के लागे भीतर? माऊ, माथो मारसी नी, तो देख लियो, मैं बिने उल्टी सीधी कही आऊंगी। फिर और मना बेटा, थे उल्टी सीधी कह लो, किसा के बना के ना राख लियो। तो माऊ, बा बोले ही है। अरे, इयां कोनी भुला गे, आपां ने आपणो काम काढणो है। मेरी बात समझ किंदु? अगर अब माऊ ना दी नी अगर बने, तो आपां चोर के ल्यावां, हैं? ए, सारां ने बता दे तू, चोर के ल्याई, बिंता कान हुए। माऊ, बिंता कान हुए जका तो चोखा। अब मैं जाके आऊं सगी कने। बेटा जाई आ, मीठी मीठी बोल के बात करी, ठीक है नी? ठीक है, मिश्री लेके जाऊं मुंह में, ठीक है? ए, तू जा, ना माथो मार मेरे सागे। ए भाई, म्हारे तो डांगरां ने तूड़ी कोनी। जे सगी में राम बड़ जी नी, तो ही घणो ही आछो। जे दो गठड़ी तूड़ी दे दे नी, म्हारे तो कई दिन काम चाल देसी। और जे तूड़ी ना दी नी, फिर म्हारा कंचन के बियां ही करना पड़सी। ले सारां ने क्यों बताऊं, देखी जाएगी उसी भी। सगी जी राम राम। लो थारा पैर इन्ना करा दाब दूं। ओहो, राम राम, राम राम। इतना नीचा तो होई कोनी हो कंचन, के बात है भाई आज? ना, ना, बात तो की कोनी, और कियां? हाँ, ठीक है भाई। ठीक हो के? हाँ। सगी जी, मैं थारे कन काम आई। मेरे कन काम है, हाँ, बोलो भाई। तूड़ी दे दे मने। तूड़ी? हाँ, दो गठड़ी। अरे भाई थाने? क्यों? ना भाई, तूड़ी कोनी म्हारे देण आली। क्यों? देओ क्यों कोनी, के बात है? मैं तो एक ट्रैक्टर नी भर गया, अभी गिराए हुए। फिर क्या सगी जी? मैं गिराऊं जो थे ले लियो। ना, ना भाई, रुपया 1100 हो रही है। फिर क्या सगी जी, तो बेली चारो कोनी के मेरे साथ थारो? की बेली चारो कोनी? तूड़ी कोनी है, भाव थाने ध्यान है की हो रही है? की हो रही है? ये कमताली मेरे तो आगे पशु चार पांच है, कोन दूं भाई मैं तूड़ी। एक गठड़ी दे दो। ए, ना, एक गठड़ी को दो गठड़ी, चालो, तोड़ के लियो। एक बोरी दे दो भर के। क्या की बोरी दे दूं भर के? तूड़ी की। ज्यादा करी नी, बोरी में घाल के फेंक मारूंला। सगी जी, अब ज्यादा बोलने लाग रहे हो, थे भी ना आजियो फिर म्हारे घरे कॉफी पीने। कोनी हूँ, कॉफी थारी काठी राखो। बात नहीं, कोनी आओ नी। हाँ, कोनी आओ नी। जे आ गया तो देख लियो, पग बाढ़ दूंगी यहाँ। ओ, बाढ़। आप तो फटाफट चीज लेण, मैं आवां जो फट देनी थे नट जाओ, क्या बात है सगी जी? ज्यादा चांच ना चला ज्यादा, कबूतरी सी। जानती रह तू। जाड़ी है सगी जी, धक्का मार दिया। बस गई। आई है, देख तू, धक्का और दे, देवां तूड़ी। ए पतंगो कोन चकण दियो। लोण जगी बांदरी सी देख तू। सिखा के और घालेंगी सासू, इसी दाखली मरे। बाको फोड़ दूं दोनों सासू बहू। लगे तिल्लो थारे। भाभी। हाँ? ये कियां फांफा फोड़ो हो बगो? तो थाने क्या लेणो है? कियां ही हो भले ही? आया किनू हो? सगी आरे घरूं आई हूँ। बांगे घरे के लेण गया? तूड़ी लेण गई, अगली नटगी। के कह? इयां का म्हारे तो तूड़ी है तो थाने द्यां कोनी, म्हारले घरे फट देनी आ जे बे चीज लेण, मैं कदी नटां ही कोनी, फट देनी बाने चीज दे द्यां। सगी एक सुई कोन दे, थे तो तूड़ी मांग ली। हाँ, वो तो मने ठा, नट गया, आण दो म्हारे घरे। थाने बेरो की तूड़ी कितनी महंगी है? कितनी महंगी है? रुपया 1100 का है कुंटल का। फिर क्या है? तो इतो ही बेली चारो कोन के, रोज ही आई रहे म्हारले घरे बा चीज। एक बात और बताऊं के? आ कराही है नी दिखे के? हाँ। आ सगी जी की है। तूड़ी तो घणी दिखाई मां। तूड़ी तो है ही, अगली कोन दे, थार खातर थोड़ी है। तो दे दे तो के हो जे, मरे के यां दे दे तो। यां कोनी दे, थाने मैं एक बात बताऊं के, एक स्कीम बताऊं थाने मैं। अब बता अब तू। सुनो मेरी बात। हाँ। कियां लागी? आ स्कीम तो जोर की, मैं घरे जाके माऊ ने बता दूं। हाँ, बता दियो। आ स्कीम काम कर जागी नी? हाँ, काम कर जी, पर सगियां आगे मेरो नाम ना लियो थे। मैं बाल ना लियूं के तेरो नाम, बस तू स्कीम बता दी, अब तू तेरे घरे जा। हाँ, ठीक है, जाओ तो। ठीक है। ले, देखां भाभी दादी ने जाके बात बतावे के, मने सुणन दे जाके। माऊ, ओ माऊ। हाँ, की है? मेरे नी सगी जी कंठ पकड़िया। तो फिर के हो गयो? तूड़ी तो दे दी होली। हम्बे दे दी। कोन दी मने तूड़ी, ताड़ी की कोन दी। ए, के बात करे तू इसी, कोन दी? मेरे साथ लड़ाई करी है। बस तेरो डोल देख लियो बेटा बने, ते मेरो नाम लियो के? ले कमाल करो, थारो नाम लिया बिना मैं जाऊं ही कोनी। मैं पहली बहुत कह्यो, मैं सगी जी ने कह्यो, मने मेरी माऊ भेजी है, अर तूड़ी दे दियो, सफा ई नटगी। ओहो, कंचन है, तू क्यांगी बीनणी है, तो मेरा नाम की तूड़ी कुटा दी। अर मैं नी सुनार कनूं सोनो मांग ल्यूं नी, तो 1 किलो सोनो दे दे मने, अर तने एक गंठड़ी तूड़ी कोन दी। भाई, तेरे लिए तकड़ी बात हो रही है, मेरे तो को समझ में आवे नी। माऊ, अब यां माथो पकड़े तो काम कोन चाले। अब मेरी बात सुनो, मन्ने नी रास्ते में पप्पू मिल्यो, बने एक स्कीम बताई। बेटा, स्कीम कोन चाले, 1100 रुपया है तो कुंटल तूड़ी मिल जाएगी, स्कीम को पार पड़े नी। हम्बे माऊ इतनी बड़ी है, थे सुनो तो सरी करे, केड़ा आपणो काम चाल जे। ले, बता बाल दे। ठीक है नी? बेटा, तेरी बात तो ठीक है, और सागे ओ भाव, सोना को सो भाव हो रे तूड़ी को नी। हाँ। ले बेटा। बढ़िया है नी? एकदम ही कोका फिट है। ले, तू तो चाल आपणे पल्ली ले, चाल। ले पप्पू, अब इयां पार कोन पड़े, अब गुड़ गेर के मकोड़ा लड़ाना ही पड़ेगा। सगी जी राम राम। राम राम, राम राम। तकड़ा पप्पू के? हाँ तकड़ा, थे ठीक हो के? हाँ ठीक है भाई। के करो? पानी तो करे ही ना भाई। आग जगी के? हाँ, आओ, आग तो जग जी भाई। तो सगी जी, मैं थारे कने काम आयो। हाँ, के काम है? नटोगा तो कोनी? भाई कोई, हाँ बताओ के काम आयो? मने एक गंठड़ी तूड़ी चाहिए। भाई पप्पू, तूड़ी तो कोन द्यूं भाई। इयां ना करो सगी जी, आपणो रहण कहण आण जाण रो थे, इयां तो ना करो, तूड़ी दे दियो, म्हारे जमा ही कोनी तूड़ी। भाई बात सही है, पर टोकरी हो तो ले जा अपनी पप्पू। उधारी दियो नी? हाँ, उधारी दूं भाई, मने देणी पड़ेगी थोड़ी पर। हाँ, अब कणक कड्डी थाने दे द्यां तूड़ी। क्योंकि मेरे 20-25 तो बकलड़ा है। गंठड़ी बांध ले जाऊं के? हाँ, गंठड़ी ना ले जाओ भाई, एक बटरी से ले जाओ बस, बहुत है। सगी जी इतनी तो के हुआ है, तो एक कट्टो भर दियो, छोड़ो नी। ना भाई, वो के है कि माड़ो मोटो थार सागे वो है, मेरो ब्यौहार है, आण जाण है, जद की बात है, और इसी बात कोनी, मैं तूड़ी करनी द्यूं ही कोनी। बे आई। कुण है? दाख रे बीनणी है के बा? चाल चलायो अठे बहुत ही, मेरा तो दिमाग खराब हो रही है भाई। बांगी छोड़ो, यूं तो ले जाऊं तूड़ी के? हाँ, ले जाओ, ले, कोई बात कोनी। लो सगी जी, फिर थे मने तूड़ी दे ही दी। हाँ। तो थाने मैं एक बात बताऊं। बात है? हाँ, पर थे जिक्र ना करियो। ना भाई, मैं क्या जिक्र करूं, बता दो। हाँ, तो सुनो फिर मेरी बात। आ बात है? आ बात है सगी जी। तो भाई तकड़ी बात आनी तो नी। हाँ, तो चलो भाई, आप आलो बताया करें। हाँ, तो सगी जी थे, मैं भर ले जाऊँ, थे भराओ टोकरियो। ना, कोई बात कोनी, ले जाओ, एक ही बठल ले जाइयो चंगा। हाँ, एक ही बठल ले जाऊंगा। ठीक है, मैं पाणी तातो करूँ भाई। हाँ, तो सगी जी, मैं थाने बात बताई, बी पर गौर करियो। गौर क्या को, बस एकदम चक के ल्यां काम ने। पर सगी जी, मेरा नाम ना आना चाहिए। गौर है नी थार सगो करता, अब तो बड़ा के बताऊं, थार सगो टप्पू बाज गयो। और मैं गौर करूँ थाने ध्यान है फिर। तो सगी जी, मेरा नाम तो कोनी आवे नी? बावली बात करोगे, मैं नाम को लेण। ले जाऊं फिर मैं तूड़ी? हाँ, ले जाओ, एक बठल ले जाइयो चंगा। हाँ, ठीक है सगी जी। ठीक है भाई। बड़ जाणी देख तू, जदी मैं वो इतनी चांच किया चाले बिंगी। देख बापड़ो, ओ बापड़ो के स्याणो है, बता दी, मने कुण बतावोला बड़ी सारी। कमाल है भाई, ले ठीक है, ले तो गयो के, ओ जाण लाग रही है। कोई बात कोनी, लाण दे, वही तो पाणी तातो कर लियो। ओहो, इतनी हिम्मत बांगी, बड़ जाणी बेरो कोनी भी डाकण सी को, ले जाके संभालूं तो छोरी। पाणी तातो तो हो आज। धाकली दादी ने नयो घाघरियो सिमायो, घाघरियो सिमायो, पैर के। ले, आजा बेटा, दबा दबा जा। अरे, तू यां कर अठे खड़ जा। हाँ। राखी ध्यान है, बा डाकण सी आन है, ठीक है, बीने ठा लाग जी वो। थे जल्दी ध्यान राखी तू। मैं ध्यान राखूं, पर थे जल्दी करियो। ए, ठीक है, ठीक है। माऊ, बहुत सारी घाल लियो। ए, तू फिक्र ही ना कर बस। माऊ जल्दी करो। माऊ अपना मैं तीन गड़का मार लूं यार। ए, तू ध्यान राख, मेरे का सागे ना बात करे। कोई कोनी दिखे मने। अठे के करे बेटा? तूड़ी, के कोनी? हाँ, या के गुटका सले है? मैं देखे थारे तूड़ी सुनी है नी? हाँ, तूड़ी सुनी है, तू ही सुनी है, तेरी सासू सुनी है। के करे बिन? हेलो मारे। मेरी सासू घरे है। हाँ, घरे है? माऊ, सगी। हाँ बेटा, सगी। सगी। ओहो, देख तू, सगे चोर है, सगे चतुराई। सगी जी कुण है चोर, मैं तो कोनी। ओ, थे चोर कोनी, अठे के करां? अठे मैं तूड़ी चेक करां थारी, साफ है या गंदी? हाँ, ना, ना, गंदी। इन्ना जो इयां ना देखो इयां। हाँ, के बात है भैया, अठे कियां आया हो? ए, सगी जी, थारे तो फालतू ही पड़ी, डांगरां मुंह में पड़ जाए तो के दिक्कत ही? ओहो, फालतू तो मारे कणक पड़ी थे, बड़ रांध रांध कोन खा जाओ, हाँ, घूघरी। मेरा किसी पोतो होएड़ो जो घूघरी खावे। पोतो होएड़ो। सगी जी, थोड़ी सी ले जाओ। हैं, बस ले गया। ओहो, थे आज मारे लग रे, कियां कॉफी मांग रहे हो? कॉफी मांग रहे हो। क्यों तने शर्म कोनी आवे? ओहो, सगी जी, के बात करो? थे तो इयां बात करो, जाणे कोई मैं थारे लग रूं सोनो चक ले। तो देख सुन, जाणे फोर्स ट्रैक्टर को भेजूं। सगी जी, पूछ्यो तो मैं। ओ, की कोन पूछो नी, एक आ देख तू चीपली सी। रहण दे सगी जी, ज्यादा ना बोलो। ओ, ज्यादा ना बोलो, ज्यादा हो गए। ओ सगी जी, लेण तो तूड़ी आया हाँ, थे तो इयां सोचो जाणे कोई मारे तो कब्जो कर लियो घर का। ओ, मेरे तो सोनो ही है, तूड़ी देण आया। ठीक है, ठीक है, ना मैं तुम्हारे नहीं, हाथ लगाने जरूरत कोनी। ओ, तो क्यों? देख तू। ठीक है। हाँ। फेंक फेंक मारूं। मेरी तूड़ी, मैं एक ट्राली मसां कराई। बिन्ने किन्ने मुंह तक चले हो ना हो। हाँ, तारबंदी केड़ी है बिन्ने? ना, ना के सगी जी, थारे ना तो तूड़ी चकी ना कोई बात है। ओ, ओ, करंट तार लगायो, डबड़ बांदर से रूस जेलो, इना जो। एक की बात है, थे यहाँ गल क्या हाथ पड़ो, मैं थारी सो के चक लियो बताओ। के कोन चकियो, अठे पग क्यों मांडे बे? ओ, पग मांडे, थे तो कठे कोन मांडो तो पगे। ए डरा थे गंठड़ा ले जाण लाग रे, थने शर्म कोनी आनी माड़ी मोटी? ए सगी जी, एक तिनको ही कोन ले गया, कोन ले गया बात है। बस जाणे देख तू। इतने मैं कोन कहो कि मैं नटगी नी, मैं कोन ले जाण दूं। हाँ तो सगी जी, ई कने यहाँ करने जरूरत कोन थे, मेरे सागे बात करो। ओ, मेरे सागे बात करो, के कर देवा थे? करने वाली के बात है सगी जी? किनी पकड़ गई? क्यों मारो? पकड़ ले तू। मारो, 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 मारो। माओ कोई नहीं, मैं दाब रखी। हाँ, तान के दाब रखी, मन्ने दाब रखी, बालन तो की काट। ए, ठीक री तू, मन्ने मरे। मैं थारो के चक्यो, ये बताओ। के चक्यो? रोण जगी। अबे तो देख तू। कंचन, ओ बेटा, भाज ले, पार कोन पड़े। मैं तो मर जाऊं, तू जाने। सगी जी टकर गया, सगी जी टकर गया, बोल्या सगी चावड़ी बना दूं जी, सासू दाखली जी।